अम्बाष्टकं प्रथम सरस्वती मातने पाय लगु वडीने वडी हूरशिकवाणी मांगू। भवो भव भवाणी करु स्तो कृपारूप जगदम्बानन्दकारी आई तू अकल विश्वनी मो हरि हरिरञ्चि त्रिगुणात्म जाया रचो सर्वसार ते सुखकारी कृगदम्बानन्दकारी तारी कीर्ति वा मुने आसपूरी आई दासस्थापि द्योवाणी मधुरी कुमारी कृपा रूप ब्रह्मकन्याकुमारी आनंदकारी मारे मात तु मातु बगीनी સહોદર પરિવાર તું મુજવગની તારે શરણ છું હું ત્રિશૂલ ધારી કૃપારૂપ જગદંબાનંદકારી નથી જાણતો ધર્મ કર્મ સેવા નથી જાણતો જપ તપ દાન દેવા તારા નામનો છે ભરોસો જ ભારી કૃપારૂપ જગદંબા આનંદકારી નથી જાણતો જ્ઞાનની વાત સાચી રહ્યો થકી મોહમાયાન રાચી करो ज्ञानवन्तो कुबुद्धिनिवारि कृपारूप नथी जानतो मन्त्र के वेद सकलशास्त्र नु सार तु सर्वसिद्ध मने भक्त भक्तजा मे लोभवतारी कृपारूप जगदम्बानकारी महामन्दमति नू भवाणी तमारि करि थवानी कोने जय भजू विना मातमार कृपारूप जगदम्बानी पडी पीडने पेटनी पीड मोटी तेने ज्ञाननी वात दीचे खोटी मारा दुखदारिद्रणाखोविदारी कृपारूप जगदम्बान्दकारी तो दीन दुर्बल शरण वडी भगवती भक्त तारो कहवायो तेनी लाज छे तूने सारी नठारी कृपारूप जगदम्बा आनन्दकारी भणे सांबडे विनती भावी जाणी महापापना ताप ी ले उगारि आनंदकारी काडी दासनी विनति मन आण मुने दसना दसनो दासो दरी दृष्टि मीठी मनेरा कुटारी कृपारूप जगदम्बा कृपा रूप जगदम्बा आनन्दकारी कृपारूप जगदम्बानन्दकारी